जयराम जी की। जिस दिन गुरु जी तेरा दर्शन होगा उस दिन जीवन मेरा सफल होगा। स्वामी लीलाशाह महाराज की जय। आइए देखते हैं आज की वाणी। जयराम जी की दिनांक 28 जून स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है आनंद क्यों नहीं। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि सभी आनंद चाहते हैं, केवल मनुष्य ही नहीं अपितु सभी जीव। मन आनंद चाहता है किंतु उसे यह मालूम नहीं कि सच्चा आनंद किससे मिलता है। बाह्य पदार्थों से आनंद कदापि नहीं मिलेगा, वे आनंद रूप है ही नहीं, तो आनंद कहाँ से मिलेगा। कुछ भगवान को सातवें आकाश पर बताते हैं तो कुछ क्षीर सागर में बताते हैं, लेकिन जिसका काल यानी कि समय और देश के विचार से अस्तित्व है उसका काल के कारण अंत हो जाएगा। भोगियों के मन में भी भगवान है किंतु भोगी उससे आनंद नहीं ले सकते। जय राम जी की। सिमरन रखो कि भाग्य कोई चीज नहीं, तुम अपने पुरुषार्थ और प्रयत्न से बड़े में बड़ी खराब अवस्था को भी बदल सकते हो। जय राम जी की। तारीख़ 28 जून स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे आनंद छो न। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त सभई आनंद चाहिनि था, फ़क़्तु इंसान ई न बल्कि सभई जीव। मन आनंद चाहे थो मगर उनखे उहो मालूम न आहे त सचो आनंद छा मां मिले थो। ॿाहिरि जे पदार्थनि मां आनंद हरगिज़ कीन मिलंदो, उहे आनंद स्वरूप आहिनि ई कीन त आनंद किथां मिलंदो। के भॻवान खे सतें आसमान में ॿुधाइनि था त के खीर सागर में ॿुधाइनि था, पर जंहिंजे काल माना वक़्तु ऐं देश जे ख़्याल खां हस्ती आहे उनजो काल सबबु अंत थी वेंदो। भोगियुनि जे मन में बि भॻवान आहे, भोगी उन मां आनंद वठी नथा सघनि। जयराम जी की। यादि रखो त भाॻ का शइ नाहे, तव्हां पंहिंजे पुरुषार्थ ऐं यत्न सां वॾे में वॾी ख़राब अवस्था खे बि बदिले सघो था। जयराम जी।